यहूदी फ़ौज फ़लस्तीनी शहरनि जी नसलकुशी तेज़ी कर छॾी। गज़ा ते मुसलसिल बमबारी में 350 फ़लस्तीनी शहीद थी विया। शहीदनि जो अंग 9000 खां वधी वियो। 22,000 खां वधीक ज़ख़्मी। इंटरनेट ऐं मोबाइल सर्विस मुसलसिल बंद। 23 लख माण्हुनि जो दुनिया सां राब्तो बहाल न थी सघियो। यहूदी फ़ौज तरफ़ां गज़ा जे ॿिए वॾे अस्पताल अल-कुदस ख़ाली करण जो हुकुम। फ़लस्तीन जी सिहत वारी वज़ारत जो चवणु आहे त शहीदनि में 3600 खां वधीक ॿारड़ा ऐं 1900 खां वधीक औरतूं शामिल आहिनि। 940 ॿारनि समेत 1650 फ़लस्तीनी गुम आहिनि। मुल्क में गैर क़ानूनी परॾे जी नेकाली लाइ डेड लाइन ख़त्म थियण में बाक़ी हिकु ॾींहुं। सिक्योरिटी फोर्सिस वॾे पैमाने ते नक्शनि ऐं जियो फेंसिंग करे शकी माण्हुनि जी निशानदेही करे छॾी। निगरान वज़ीर आज़म अनवर हक आखर जी सदारत हेठि वफ़ाक़ी काबीना जो इजलास। मुआशी सियासी ऐं मुनमान जी सूरत समेत 14 नुकाती एजेंडा ते ग़ौर। हज पॉलिसी 2024 ईस्वी जी मंज़ूरी ॾिनी वेंदी। उमिरि ऐं हज रेगुलेशन बिल 2023 ईस्वी मंज़ूरी लाइ पेश कयो वेंदो। गुम थियल माण्हुनि बाबति इंक्वायरी कमीशन जे मुदे में वाद एजेंडा जो हिसो। नारे भरिसां सिंधु दरिया में ॿेड़ी ऊंधी थियण जे नतीजे में 6 ॼणा गुम। 5 ॼणनि खे बचाए वियो। ॻोठाणनि ॿुॾी वियल ॻोठाणे जे टोबनि ज़रिए ॻोल्हा शुरू करे छॾी। जोही में पाणी जी खोट ख़िलाफ़ हज़ारे आबादगारनि जो ट्रैक्टर ट्रालियुनि ऐं मोटरसाइकिलुनि ते चढ़ी मार्च। दादू में इंडस हाईवे ते धरणो। ट्रैफ़िक मुअत्तल। अॻुवाणनि जो चवणु आहे त आपाशी अमलदार पैसनि एवज़ पाणी विकिरो करे रहिया आहिनि। काटीने थियण सबबि जोही ब्रांच जी पुछड़ी में ज़मीनूं बणिजी वियूं आहिनि। बलूचिस्तान जे इलाइक़े बूलान में हलंदड़ ज़मीनी तकरार जो निबेरो। 11 ॼणनि जे क़त्ल जो ॾोह साबित थियण ते 1 करोड़ 65 लख रुपया ॾंड। तकरारी ज़मीन मां 1166 एकड़ ज़मीन अबड़नि ऐं 971 एकड़ लोहड़ी बिरादरी जी मिल्कियत करार। फलहरियूं वासी मामू ऐं भाणिजो सस्ती वेन बहाने घुराए सादकाबाद मां अगवा। 10 लख रुपया बफुर। नौजवान रिज़वान आराई ऐं संदसि मामे ग़ुलाम मुस्तफ़ा आराई जा मोबाइल नंबर बंदि। वारिस परेशान। लाड़काने में पाण साड़ींदड़ पुलिस एहलकार रते देरे में मिटीअ मां हवाले। जनाज़ी निमाज़ में पुलिस एहलकारनि समेत सभी शहरनि जी शिरकत। फौत जे पुट जो चवणु आहे त पुलिस ऑफिसरनि रुगो 16,000 रुपया एम्बुलेंस जा ॾेई कराची रवानो कयो। कंहिं बि क़िस्म जी मदद न करण सबबि संदसि वालिद फौत थी वियो आहे। उमावड़े में नंढे भाउ हथां वॾो भाउ क़त्ल। जवाबदार यूसुफ सोलंगी गोली हणी वॾे भाउ हक नवाज़ खे क़त्ल करे छॾियो। वाक़िए सबबि इलाइक़े में सोग। उमरकोट में औरतुनि खे लठियूं हणी तज़लील करण जो 5 ॼणनि ते केस दाख़िल। वीडियो सोशल मीडिया ते वायरल थियण खां पोइ SSP मुआवले जो नोटिस वरितो। वकील पोपट कोहली, विक्रम कोहली समेत ॿिया केस में जवाबदार नामज़द। मियां साहिब भरिसां कार इल्ज़ाम हेठि क़त्ल थियल नौजवान ऐं नारी जो पोस्टमार्टम न थी सघियो। अमीरा ख़ातून ऐं बाबर ईसाणी जा लाश केतिरा ई कलाक गुज़रण बावजूदि शिकारपुर अस्पताल में पियल। वारसनि जो चवणु आहे त शिकारपुर सिविल अस्पताल में डॉक्टर ऐं डॉक्टराणी न हुअण सबबि पोस्टमार्टम न थी सघिया आहिनि। सेठारजा में हथियारबंदनि जी फायरिंग में ज़ख़्मी थियल दुकानदार फौत। मोहम्मद यासीन क़बर खानगी अस्पताल में दमधणी हवाले कयो। वाक़िए सबबि इलाइक़े में सोग। तंगवाणी जे ॻोठ खानमुंद गजराणी में नींगर शाख में ॿुड़ी फौत। 8 वरनि जो मजीद गजराणी गहणो शाख में ॿुड़ी फौत थी वियो। घर में कोहराम।
फिरियाले वेझो हथायल लाश जी कंदरावासी शकील अहमद धारे जो तौरु सुञाणप वारसन सिविल अस्पताल खे बि पहुची लाश जी सुञाणप कई मड़ वारसन हवाले। पीसीबी मैनेजमेंट कमेटी चेयरमैन ज़का अशरफ वर्ल्ड कप में नाक़िस सबब लीग्स के करार ॾेई छॾियो। संदसि चवणु आहे त वर्ल्ड कप में टीम जी नाक़िस कारकर्दगी जो सबब क्रिकेट लीग्स आहिनि। रांदीगरनि खे एनओसी ॾियण जी क़ीमत एशिया ऐं वर्ल्ड कप में अदा करे रहिया आहिनि। भारत क्रिकेट वर्ल्ड कप जी मैच में श्रीलंका ऐं अफगानिस्तान जी टीमुनि में मुक़ाबिलो थी रहियो आहे।